नमस्कार प्रणाम। हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और बिहार सरकार के मंत्री तेज प्रताप यादव का एगो तस्वीर सोशल मीडिया पे वायरल हो रहल बाटे। वायरल होते ही बवाल मच गई। तस्वीर में पवन सिंह जौने पोज में दिख रहल बाने, आप सबके बता दी कि उही के लेके सबसे ज्यादा चर्चा बाटे। ये तस्वीर बाटे तेज प्रताप यादव के साथ। कई यूजर्स ए पर कमेंट भी कर रहल बाने और यूजर्स कमेंट करके लिख रहल बाने कि पावर सीज। अब भैया अब ये तस्वीर पे पवन सिंह भी सफाई दे देले बाना। आप सबके बता दी कि पवन सिंह द्वारा शनिवार के कहल गई कि तेज प्रताप यादव हमार बड़ भाई हमें, वो खुद एगो कलाकार हमें, कलाकार का सम्मान करे ना और हमके बहुत प्यार करे ना, हमके बहुत माने ना। पवन सिंह द्वारा आगे कहल गई कि पावर कहाँ से शुरू होला और कहाँ पे खत्म होला, इस सब चर्चा बेवजह का बाटे। पवन सिंह द्वारा कहल गई कि हमार पार्टी का है, उनका पार्टी का है, लेकिन एगो मित्रता भी तो चीज होला कोनो। हमनी के हाथ ना मिला सके नी के या खाना ना खा सके नी के। ट्विटर पर तस्वीर वायरल होते ही कमेंट शुरू हो गई रहे। ये तस्वीर 2 दिन से लगातार वायरल हो रहा बा। एक यूजर द्वारा तो लिखल गई कि यादव से बड़का केहू नहीं खे। ट्विटर पर ही विपिन कुमार यादव नाम के एक यूजर द्वारा लिखल गई कि पावर यहाँ से शुरू होला, यहाँ से खत्म। अब किस सही जगह पे पैर पकड़े हो। पावर मुंह से चालू होला और पैर के नीचे आके खत्म हो जाला। वहीं एक यूजर ने लिखा कि तेजू भैया पावर स्टेशन है। यही तरीका का अलग अलग यूजर द्वारा कमेंट कल गई बाटे। 2 दिन बाद जब तस्वीर वायरल होके लागल तब जाके ए पर पवन सिंह द्वारा अपन प्रतिक्रिया दियल गई। पवन सिंह द्वारा यो कहल गई कि वे सवालन का जवाब दिहल सही ना समझे ना, लेकिन कभी कभी उनके जवाब देवे के पड़ जाला और ए पर उनके कई बार गुस्सा भी आ जाला। फिलहाल जानकारी में इतना ही। आप सबका कह रहा है बाटे ए पर जौना तरीका से पवन सिंह और तेज प्रताप यादव का तस्वीर सोशल मीडिया पे जम के वायरल हो रहा बाटे। आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताएं। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल है इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।